वाक़ियो आहे हिकिड़ो त हिकु मजूसी हुयो, उनजो बाज़ार में दुकान हुयो, ईमान वारनि जी बाज़ार में दुकान हुयो। रमज़ानुल मुबारक जो महीनो आयो, उन महीने में समूरनि दुकानदारनि खे रोज़ो हुयो ॾींहं जो। हिकिड़ो ॾींहुं गुज़री वियो, ॿियो ॾींहुं गुज़री वियो। मजूसी पुछा कई मुसलमाननि खां, तव्हां ॾींहं जो खाइणु पीअणु छो बंदि कयो आहे? उन्हनि चयो असांजे लाइ मुक़दस हिकु महीनो आहे जेको रहमतुनि ऐं बरकतुनि सां भरियलु हूंदो आहे, उनजी हिकु हिकु साथ रहमत ऐं बरकतुनि सां भरियलु हूंदी आहे, असां ॾींहं जो रोज़ो रखंदा आहियूं। उन ते मजूसी इहा ॻाल्हि ॿुधी। कुझु ॾींहं गुज़रिया, उनजो हिकु फ़र्ज़ंद हुयो जेको बाज़ार में ॾींहं जो ईंदो, खाईंदो पीअंदो ईंदो हुयो। उन ते उन मजूसी उन पंहिंजे फ़र्ज़ंद खे मना कई त ॾींहं जो मुसलमाननि जे अॻियां खा पी न, हया कर, उहे रोज़े सां। हिकु दफ़े मजूसी उनखे ॾिठो, उहो खाईंदो पीअंदो पियो अचे। मजूसी सरेआम बाज़ार में तेज़ी सां भरे चमाट लॻाई उनखे। मजूसी जॾहिं उनखे चमाट लॻाए ऐं उनखे चई ख़बरदार, तोखे मां मना कयां थो, तोखे ख़बर न आहे त मुसलमान ॾींहं जो रोज़ो रखंदा आहिनि, हू उन ई बुख ते आहिनि, तोखे शर्म नथो अचे, तूं सरेआम उन्हनि जे अॻियां खाई। कुझु ॾींहंनि खां बाद में उन मजूसी जो इंतिकाल थी वियो। उन वक़्त जे बुज़ुर्ग उनखे ख़्वाब में ॾिठो तो जन्नत जे आला मक़ामनि ते फ़ाइज़ हुयो। उन बुज़ुर्ग उन खां पुछा कई त तूं त मजूसी हुएं, बाहि जो पुॼारी हुएं, काफ़िर हुएं, तूं जन्नत में कीअं? जन्नत त ईमान वारनि जे लाइ आहे। उन ते उन चयो अल्लाह अकबर, बेशक मां वाक़ई मजूसी हुयुसि, काफ़िर हुयुसि, पर मौत जे टाइम ते अल्लाह जो शुक्र आहे जंहिं मूंखे कलमे जी दौलत नसीब कई। मां पंहिंजे तमामु कुफ़र वारी ज़िंदगी खां ताइब थी ऐं अल्लाह पाक जी तौहीद ऐं वहदानियत ते ईमान आंदो, उन जे मुक़र्रब रसूल अलैहिस्सलातु वस्सलाम जे मथां ईमान आंदो ऐं कलमे पढ़ण खां बाद में मूंखे मौत अची वियो। अल्लाह रब्बुल आलमीन मुंहिंजा समूरा गुनाह माफ़ फरमाए, मूंखे जन्नत में आला मक़ाम अता फरमाया। उन ते उहो अल्लाह जो वली बुज़ुर्ग हैरान थी वियो। अल्लाह पाक जे हुज़ूर में उन मुराक़िबो कयो, अर्ज़ की त परवरदिगार, ही हिकु काफ़िर मजूसी जे मथां एॾी महिरबानी की, हिकु काफ़िर मजूसी जे मथां एॾी महिरबानी की। उन ते ग़ैब खां मुराक़िबे में उन अल्लाह जे वली बुज़ुर्ग खे निदा आई त ए शख़्स, तोखे मालूम कोन्हे आउं त उन ॾींहुं उन खां राज़ी थी चुको हुयुसि, उन जी तक़दीर खे बदिलाए चुको हुयुसि, जंहिं ॾींहुं हिन हया कंदे, ईमान वारनि जो हया कंदे, रमज़ानुल मुबारक जी ताज़ीम ऐं अदब कंदे पंहिंजे पुट खे चमाट लॻाई ही, मां जी रहमत गैरत में अची वई ऐं उन वजह जे करे मां अल्लाह उन वक़्त इन जा समूरा गुनाह बख़्शे ही माफ़ करे छॾिया वञा। मज़ीद वीडियोज़ के लिए हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें और बेल आइकन पर क्लिक करें।